काहे सोनू आज बड़ा मधुआल लागत रे। हम गांव में रहबे न करम। काहे? साला रात कातना दिन पर हमर गांव में संगिया रहे। अच्छा आ गोइनी खाए हाँ तो पतल उतल मिल के बैठनी तो पूरी ले लो। अच्छा अब पूरी ले लो लइका लेखा दूगो पूरी देत रहे। अच्छा हम कहने कि रे दूगो और पूरी ले आओ ना सियान हिया तो कहि त खोने हैं आ फिर ओकर बाद में आलू दम ले लो तो खाली आलूआ दे। हम कहनी तनी परवरो दे हां तो कहि त कि खोने साला और लास्ट में सोचनी कि जाए दे सब कुछ मिलक चाहे मिलक तनी पोलावा मिली तो बेसी खा के पेट भर ले। हाँ तो पोलाव लेके आइलक साला वहां लेके आ पोलावा देलक अतनी मुनी लइका लेखा साला हम अतनी मुनी पोलाव खाए। हम बोले कि अगल बगल सबके देबे कइले ह हमो तनी दुकान चुल दे। अच्छा आ अपन आदमी चलावे ला रहे अब पोलावो न देवे साला आ कहे नु कि खोने खीस बढ़ गइलो लास्ट में कोनी झाट खाइ ला लिया हम खाही न आली रे साला। जाए दे हम अपन बेटा के बियाह करम नु तब पेलाव खियबू पेलाव। बहुत दोगला बाटी थी।